छत्तीसगढ़ म होए सलवा जुडूम आंदोलन के वजह से नक्सल हिंसा के शिकार होए आदिवासी मन मुख्यमंत्री निवास पहुंचिन। प्रदेश के विस्थापित आदिवासी तेलंगाना अउ आंध्र प्रदेश से राजधानी आइस। दरअसल ये आदिवासी सलवा जुडूम आंदोलन के वजह से नक्सल हिंसा के शिकार होए रहिन। एखर बाद ओमन तेलंगाना अउ आंध्र प्रदेश भागे बर मजबूर हो गए रहिन। मिले जानकारी के अनुसार अब आंध्र तेलंगाना म घलो सरकार ये आदिवासी मन ले उंखर मकान अउ जमीन छीनत हे। एला लेके सलवा जुडूम पीड़ित आदिवासी आज मुख्यमंत्री भूपेश बघेल से मिलिस। नक्सल हिंसा के त्रासदी झेल चुके ये आदिवासी मुख्यमंत्री से मांग करत हे कि ओमन ला विस्थापन अउ वन अधिकार पट्टा के तहत सुविधा देहे जाए। अभी रुकत हन छोटे से ब्रेक लेहे बर, देखत रहव न्यूज़ 36 छत्तीसगढ़ के आवाज़।